देखो हमारे भाई कहले कि भैया ये गीत सुना दी हो हमने के अपन गीत गावला से फुर्सत नहीं खेसत भैया ना ना दूसरों के गीत घरी हम गावत नहीं बाकी 5 बजे भोर में कबो कबो तोहरे खातिर रोने वाली मुस्कान की होई जाला जिंदगी बेकारे हो दिलवा टूटा ले पजननी टूटले पजननी दिलवा टूटा ले पजननी अरे बहुते दर्द दिला का प्यारे हो दिलवा टूटा ले पजननी। बाकी आज हमार भतीजी आध्या के जन्मदिन बा हां जी एगो पहले सोहर हो जाओ सही बात ओकरा बाद सुना आओ लोग दुनिया सिमरन और पूजा नो ज्योति और सिमरन एगो सोहर सुना दी माई वहीं जुटल वालो तनी मॉनिटर में आवाज कम रहे बाकी साफ बोले हां हां दीपक साउंड भगवानपुर मनीलाल जी फिर हम होता भैया लेवल कमे रहे मगर फ्रेश सुनाए माइनरे हो तनी मनी दोस्त पीछे हो देखो भोजपुरी के सोहर कैसन एक जानी कहत तारी के सखी बताओ तोर लइका भइल है हां चाहे लइकी भइल हिया हां जी तो कौन कौन उपाय कैलू है बोलो बोलो तो लइकी बतावती है का बतावती अरे कि कौन मास बाबा मो बिया हो कइले अरे कौन मास बिदा कइले हो चापुर चापुर ए ललना ए ललना ए ललना कवन मसे अरे सुतली से जरिया तो हे उजल बाबा ए बाबा अरे देहिया हमर भारी भइली कौन मास बाबा मोर बिया हो कइले कौन मास बिदा कइले हो कौन बात अरे कौन मास बाबा मोर बिया हो कइले कौन मास बिदा कइले हो ए ए ए ला ला ना बाबा ए ललन कौन मसे अरे सुतली से जरिया तो अरे देहिया हमरो भारी भइल एको हिंदी का मरलो तो गबड़ा जाए सोहर होता तो सोहरे से मारो एक तो बरिया धोई के दावो ए बबुआ हमके बोलावेनी तो हम नहीं आवेली अरे हमके बोलावेनी तो हम नहीं आवेली मई से नाता तूड़ा हो ए बबुआ के पापा
लड़की जवाब देती है का कि सुनो हम कौन मास से सब काम कोई लेबे फागुन मास से बाबा मोर बिया हो गइले चैत मास से विदा कइले हो फागुन मास से बाबा मोर बिया हो गइले चैत मास से विदा कइले हो फागुन मास से बाबा मोर बियाह कइले चैत मासे विदा कइले हो ए ललन सावन मासे अरे सुतली से जरिया तो अतहिया हमरो भारी भई आशीर्वाद रूप में सब कलाकार के तरफ से हम ये कहबे आधे खाती बनवानियो नबुनी पातर सुतवरिया नियम झुरहुर हो बनवानियो नबुनी पातर सुतवरिया अरे बनवानियो नबुनी पातर सुतवरिया नियम झुरहुर हो बनवा नियन बबुनी पातर सुपड़िया नियन झुरहुर न हो ए ललन फूलावा अरे नियन सुगवार नजरिया नाहिला अरे सुतली से जरिया तो देहिया हमरो भारी भइली